नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया, और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके भोजपुरी गीत, एकदम नया मीटर नया कंपोजिशन गीत बाटे। बस एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना 100% मार्केट में धमाल मचाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत, या आपके मनपसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बन तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। रुआ कोनो प्रकार के गीत लिखवाओ बा बिल्कुल उचित चार्ज पर मिली, और मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। काहे कि भैया हम हर तरह के सॉन्ग राइट करीला। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, चाहे भक्ति भजन, हर तरह के मीटर मिली आपके मन पसंद के। देखल जाए आज के मीटर कैसे गाओ बाटे। एगो औरत बड़ा परेशान बिया, का कहतिया, अरे वो झसोखा सगरे दिखा लिहले बानी, आ तो वो नहीं चढ़े तारा देही परोहानी। जा कैसन कुपातर बाड़, ओझा सोखा सगरे दिखा लिहले बानी, आ तो वो नहीं चढ़े तारा देही परोहानी। निकत हसे बनाच के लवंडा बोलो, अरे बन जा बनारस के पंडा बोलो। अब काम नहीं करे तोहर डंडा बोलो, बनी जा बनारस के पंडा बोलो। अब काम नहीं करे तोहर डंडा बोलो। एक नंबर के मीटर बा भैया। और आजकल ऐसन के गीत बाजे ताटे। अगर ये मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। और हमारे व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। बेहिचक रुआ कॉल कर सकीले कोनो भी प्रकार के मीटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा। वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए भैया तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।